तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमार चलत हे अभी शॉर्ट वीडियो के शूटिंग और हमार टाइटल के नाम है संगवारी हो पिकनिक के प्लान। और ये देवा करत हे मन, शूटिंग चालू हो गया, अभी टकलू समझात हे। तो शुरुआत में तो दोस्त दोस्त बैठे रहथन संगवारी हो हमन, तो अचानक से हमन के पिकनिक के प्लान जम जाथे। तो कहानी में आगे बने रहिहा, कैसे कैसे करथन ते आप मन ला देखे बर मिलही। तो चलो संगवारी हो, हमार ब्लॉग में बने रहिहा। हमन तो बस पिकनिक मनावा जात रहन। जा चप्पल पहन के आबे, जा। कांच है, देख तो नीचे मन में कांच है, बेटी, मैं गड़ के रहे, जा। जा फिर तोरो वीडियो लेंगे, जा जी। ये कैसे रिसाए है जी दादू? आत, आत। संगवारी हो, हमार कोला इही में शूटिंग होत है अभी। आज कोनो जगह बढ़िया पिकनिक मनाए चलतेन काय? भड़ौड़ा बांध चला, एक नंबर के जगह है। कैसे? कैसे का? कहाँ मोर डायलॉग है पहली? आज कोनो जगह बढ़िया पिकनिक मनाए चलथन हमन। भड़ौड़ा बांध चला, एक नंबर के जगह है। अबे मैं नहीं जाऊँ, मोर दई मना करथे यार। तोर तो साला हमेशा की नौटंकी। अरे। जाबे त आर काट देथस। अरे त का जानबे बे? मैं कैसे नहीं जानी अबे? आज चुपा, चुपा तुमन। काकी ह नहीं माना है ना, मैं ओला मना, हाँ। लेवन तू जाके मना, हाँ। नहीं लाए। त संगवारी हो, अब जात हन चाची मन इहाँ वीडियो बनाए बर, जेमा हम माँ के रोल करे हे पीलू के। हमन के चाची के रोल करे हे, वैसे में हमर चाची है। अउ हमन जाथन अभी ओही मन घर संगवारी हो पिकनिक के सेकंड सीन ल ले। त वीडियो में बने रहिहा, ए दारी बताबो कि वीडियो हमन के सेकंड पॉइंट में कैसे बनाथे तेला। चाची, हमर ससुर के तबीयत ह भारी खराब है चाची, ओला डॉक्टर घेर लेके जाना है, लेकिन कोई लेगोइया नहीं मिला, तेला संग में लेके जात हवं मैं ह। लेवा ना तो ले जावा। सही बात तो। ओला आके बता, हाँ भाई के मोला जान देवा भाई के लेके एला। वो डायलॉग लगा। एला तो छुट्टी तो मिल गया पैसा के। पता नहीं। तो संगवारी हो, हम चाची यहाँ आगे रहन, चाची घर के शूटिंग, माँ वाला शूटिंग पूरा हो गए। अब फिर से घर में आगे हन, अब मोर बारी है, ये मन के हो गए। ये काय जी? कहाँ के आज बेटा? हाँ। ठीक तो है। संगवारी हो, एक आध दिन डोकरा का रोल करना है। आगे मेगे बेके की है, ये कुम कहत रही है। दरवा वाला था, दरवा वाला बता। हैं? ओ दे, ओ दे, ओ दे, खोरे वाला है। दिल का भंवर करे पुकार जब ओतका बेर प्यार किसी से होता है। ले, दरवा वाला, एक और दरवा वाला दिखा। अभी ओती ला आगे हम, अब ए मेर के करना है। चलो संगवारी हो, अब एमेर शूटिंग चालू होही मोर। नहीं जी। संगवारी हो, अब मोर पारी है, डायरेक्टर साहब मोला स्टोरी सुनात हेवय, ओकर बाद मैं एक्शन धान चल। हाँ, ठीक है। तय में रहिबे। हाँ? एक तय शूट करबे, एती हमन शूट करबो। त तोर ए कहानी आय कहिया। मोर है, कहाँ? एमा है। टकलू कहानी लिख के बनाथे संगवारी हो, देख सकत है यहाँ। मैं कहिया, नूतन भारी इमरजेंसी है, मोला 5000 रुपया दे जल्दी कहिया। तय कहिबे? अच्छा। भारी इमरजेंसी है, मोला 5000 रुपया दे कहिया। त तय कहिबे, का इमरजेंसी आगे जी कके। तहाँ देला आगे बढ़ा दहा पीलू ला। एला? हाँ, ओला कहिया। तहे रोवत रोवत कही, मोर दई अस्पताल में है, वो अस्पताल में भर्ती है कही। अच्छा। मोर दई अस्पताल में भर्ती है कही। तेकर बाद तहाँ सट ले झोंक लहा कमल तू। भैया। अरे बेचारा हे एके झिन हे वो कके। अच्छा। बेचारा हे एके झिन हे वो कके। हाँ। तेकर बाद तहाँ ले मैं कहिया, हाँ। एके झिन तो एके झिन कहिया, जवैया कोई नहीं होते ना, पैसा नहीं है एकर हाथ में एको रुपया कहिया। अच्छा। तेकर बाद तहाँ ले ना। ठीक है ना, बन जाही। ठीक है। एको रुपया पैसा नहीं है कहिया। हाँ। बोला दे। तेकर बाद तहाँ तक कहिबे, त तुमन काय करत हे कहिबे, मैं पैसा देथंव, तुमन तुरंत जावा ओकर बर कहिया। इलाज करवा के। हाँ, इलाज करवाए बर। 5000 दे दे बहनी मोला, 5000 हो। हाँ, वीडियो में 5000 देना है भाई। रियल में देबे मोला। हाँ। चल, ठीक है, पहली ओतका ल बना ले, बाकी आगे सुनाबो संगवारी हो। हाँ। में भर्ती है जी कके। मैं कहना है। मोर दई बड़ा कैसे, कैसे? रात छोड़ देते घर। धड़कन थोड़ी बाढ़ गई का? धड़कन थोड़ी बाढ़ गई का? भर्ती है जी कके, कैसे करके करना है? कैसे करबे? कैसे करबे? अस्पताल में भर्ती है जी कके। कैसे करबे? भाई के चल। जाने एक चला, चला, रतिया हो गया। हाँ। हाँ, उसने बेचारा हे अकेल्ला घलो हो गे। हाँ, उसने बेचारा हे अकेल्ला घलो हो गे, ऐसे करके। हाँ, हाँ, ले। ठीक है, बैठा जिन ले, मैं जात हूँ। चला, आवा ये जगह। आ तो ना। आ। नूतन, मोला 5000 रुपया दे तो, भारी इमरजेंसी हे जी। तो मैं कैसे करा? अच्छा, जा, काय इमरजेंसी? हाँ, तई भुला जात हस। हाँ। अकेल्ला एक और पर देम लागी। चल, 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 आ। आ जा। आ ना। काय इमरजेंसी कही है नहीं? हाँ हो। हाँ, चल। चल। काय इमरजेंसी? चल। नूतन, हाँ? मोला 5000 रुपया दे तो जी, भारी इमरजेंसी हे जी। काय इमरजेंसी हे? तबीयत खराब हे, बड़ा स्थिति में। हाँ, तो यहाँ का करत हा? हॉस्पिटल जावा। अरे, बिचरा हे अकेल्ला तो अकेल्ला, हाथ में 1 रुपया पैसा घलो नहीं हे जी। मम्मी। ओ जी का पही ना, तुम्हार बाबू ल काय हो गे हे जी का के, ता शॉट ले देखबो, नहीं तो आगे पीछे हो जात हे। सब मोबाइल ले। हाँ, हाँ, हाँ। चल धर। नूतन, तोर बाबू ल का हो गे जी? ही, चाची बढ़िया हे। हाँ, हाँ, गड़बड़ हो गई। कैसे? चाची मुंह देख पा रहे हैं। तो का हो गया? जी। ओहो। वीडियो बना बना थक गए तो हमन के संग भी खा गए। नहीं बेटी? दे, मैं निकाल दूँ। संगवारी हो, अभी हमन रेस्ट करत हन, नाश्ता पानी करे के बाद भी आगे वीडियो बनाबो। हाँ, दही चटनी। दही चटनी मजा आथे संगवारी हो। दू दी तीन तीन ठन। मोर फेवरेट हे। लाल चटनी। पीबे? कोन ला छोड़बो? कोन गिरही? हो जाए गिरही तेला। ऐसा छुआ के गा वीडियो में, ऐसा छुआ बस। चल, चल, ओती ला, धुरिया ला। वही वाला, हाँ, पिकनिक वाला कहिबो। ठीक है। चल। हाँ, चल, चल, चालू करी। हमन तो बस पिकनिक मनाए जात रहन। भागा। तो कैसे? संगवारी हो, वीडियो कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताहा। आज के वीडियो इसने बनाए हन संगवारी हो, अलवा जलवा, लेकिन जाके शॉर्ट वीडियो देखिए, भारी मजा आने वाला है वीडियो में। और हो सके तो एक लॉन्ग वीडियो भी बना सकत हन संगवारी हो, तो वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहा। और वीडियो पसंद आही तो लाइक कर दहा और कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो कि वीडियो कैसे लगिस हे।